ये कणक जो अटो है ओठ में मानी पे पचायो मानी तैयार थी अंबड़ी चटनी वाली कणक जी मानी मानी ॾिसो पिया मानी था पचाए पर मानियूं मुंहिंजूं गरियूं आहिनि वॾियूं आहिनि नंढियूं कोन थी पचाए जो काढ़ो तपी वियो आहे ऐं घर लाइ ईअं थींदो आहे पेड़ो बात तो वजो वो है खबर तो आए ॾिसण ॿिया मानियूं पचजे कोना मानी ये पचाई तो कीअं पचाए ॿिया माण्हू थोरा सारा ॿियनि तरीक़े सां पचाईंदा आहिनि पंहिंजो पचाईंदो सभु इहो छा आहे तरीक़ो इहो वरी कीपे आयल आहिनि छो माण्हू सुञा पिया ॾिसंदा चवंदा हे वाकई सिंधी माण्हू हे हिननि जो रद पचाए पंहिंजो आहे तर छा पे इहो मानी आप मार मानी मुख जाम लगी है जल्दी कर तो थोड़ा निकल बस मानी पचण वारी आहे कपासा कढी ना तुझे मानी लेना कौन जो मानी टाइम ते पचंदी एकदम थोड़ी पच एडी भूख बना कर सब जो नाश्तो कयो है आज तो कयो पर हिन तो भूख लगी आहे यार ये अंब चटनी अंब लस्सी अंबड़ी जी चटनी जंहिंजो असांखे वॾो इंतज़ार हो अंबड़ी जी चटनी अची वई आहे हाणे असां ॿई सभु गॾु खाईंदासीं